दुर्ग शहर ले कांग्रेस प्रत्याशी के रूप में नाम घोषित होए के बाद आज अरुण वोरा ह जिला कांग्रेस कमेटी के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन संग बैठक लेकर के अपन चुनावी रणनीति के ऊपर चर्चा करिन। ए बेरा म अरुण वोरा ह कार्यकर्ता मन ले किहिन कि कांग्रेस के 5 साल के कामकाज में जौन भी विकास छत्तीसगढ़ के होए हे अउ जौन भी वर्ग ला अलग-अलग किस्म से फायदा होए हे, ओखर जानकारी लोगन मन ला जाके दे जाए, तेखर से ज्यादा से ज्यादा मतदाता मन कांग्रेस के पक्ष में वोट दे बर प्रेरित हो सकही। महत्वपूर्ण बैठक, और ये बैठक चलती रहती है। कार्यकर्ता हमारे आपस में मिलते हैं, क्या काम कर रहे हैं, कैसा काम कर रहे हैं, हमारी योजनाओं को कैसे लोगों तक पहुंचा रहे हैं, ये सारी बात की जानकारी देते हैं। उसी की समीक्षा थी और समीक्षा हमने की। हमारे पार्टी के कार्यकर्ता पूरे दमखम के साथ मैदान में उतरे हुए हैं और हम तो जब से निर्वाचित होते हैं, हम लोगों के बीच में रहते हैं, इसलिए तैयारी तो हमारी रोज ही चलती है, कार्यकर्ता भी रोज काम करते हैं। आज बात हम लोग की बैठक थी, पारिवारिक सम्मेलन बोलूँगा, कांग्रेस पार्टी का पारिवारिक सम्मेलन, और इसमें हमने हमारे सरकार की उपलब्धियों के बारे में चर्चा की, दुर्ग के विकास की चर्चा की। तो लोगों का यही कहना था कि जब हम मतदाता के बीच में जाते हैं तो वो ये कहते हैं कि दुर्ग में बहुत विकास हुआ है, दुर्ग का स्वरूप बदला है, और हम आप ही को जिताएंगे, आपके ऊपर ही भरोसा है, कांग्रेस पार्टी के ऊपर भरोसा है। तो भरोसा, जब हमारे कार्यकर्ता ये बात सुनते हैं ना, तो उनका मन उत्साह से भर जाता है। उनकर कहना रहिस हे कि राज्य सरकार के आदिवासी, किसान, महिला, बेरोजगार, युवा अउ महिला वर्ग बर जौन योजना बनाए गे हे, ओखरो जानकारी जनता ला देना चाही, जेकर से ज्यादा से ज्यादा हर वर्ग के मतदाता मन कांग्रेस के प्रति समर्थन करे बर प्रेरित होही अउ कांग्रेस के सरकार बनाए में मदद करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।